सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि उनका अपन कोई ख्वाहिश न है, वो तो बस इतने चाहत कि बेसी से बेसी विपक्षी दल एकजुट होथन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज 71,000 युवा के देतन नियुक्ति पत्र। कर्नाटक में प्रधानमंत्री कहलन डबल इंजन माने दोगुना कल्याण के साथे दोगुना विकास। कांग्रेस के भारत जोड़ो यात्रा जम्मू कश्मीर पहुंचल। वहां पर राहुल गांधी कहलका कि भाजपा के हर योजना आदमी के डेरा रहा है। 1 फरवरी से बिहार इंटरमीडिएट बोर्ड के परीक्षा चालू हो रहा है और 1 फरवरी के जेईई मेन के परीक्षा है। लइकन हथन परेशान। उत्तर बिहार ग्रामीण बैंक सेनुआरी के लूट से बचावे वाली 2 महिला सिपाही के कैल गेल सम्मानित। राजधानी पटना में मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलन महाराणा प्रताप के प्रतिमा के अनावरण। भारतीय कुश्ती महासंघ जबले भंग न होए भारतीय महिला पहलवान धरना पर अड़ल रहता। रात के 3 बजे दिल्ली महिला आयोग के अध्यक्ष स्वाति मालीवाल के जबरन कार में बैठावे के कोशिश कैल गेल और न कैलनी बात तब उनका 15 मीटर तक घसीटक गए। ब्रिटिश संसद में पीएम मोदी के समर्थन में उतरलन ब्रिटेन के प्रधानमंत्री सुनक। न्यूजीलैंड के प्रधानमंत्री जेसिडा ऑर्डनर परिवार के साथे समय बितावे लेल देलन इस्तीफा। यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की अमेरिका से कहलन कि ऊ उनकरा टैंक देवे। पेरू में आम लोग कर रहलन है प्रदर्शन। मुख्यमंत्री के समाधान यात्रा के लेके आईजी, डीएम, एसएसपी कैलन चेरकी के पास इलरा गांव के दौरा। गया जंक्शन और चाकत स्टेशन पर बेटिकट यात्री से वसूलल गेल 96,000 रुपया। गया जिला के कौनो कॉलेज के नैक से न ए ग्रेड मिलल है और न B+। आमस के लेम्बुआ गांव में बिजली के तार पर गिरल पेड़ 2 लइकन झुलस गेलन। और अब कुछ खेल के समाचार। हॉकी विश्व कप में नीदरलैंड चिल्ली के 14-0 से हरा के क्वार्टर फाइनल में जगह बना लेलक। भारत वेल्स के 4-2 से हरौलक त इंग्लैंड स्पेन के 4-0 से हरा के क्वार्टर फाइनल में जगह पक्का कर लेलक। इराक के फुटबॉल स्टेडियम के बाहरे भगदड़ मचल जेकरा में 2 आदमी के मौत के खबर है, तब दर्जनों लोग घायल हो गए। रणजी में विदर्भ गुजरात के 73 रन के लक्ष्य दिलक और फिर गुजरात के 54 रन पर ऑल आउट कर दिलक। अभी ठंडा है, ठंडा से बचते। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।